ऋषि अष्टावक्रଙ୍କ विवाह एवं कामवासना उपरे विजयर अलौकिक कथा। एकदा ऋषि अष्टावक्र महर्षि वैद्यायनଙ୍କ कन्याଙ୍କ रूपरे आकर्षित होइगले। से तांको पिताଙ୍କ निकटକୁ ଯାଇ ତାଙ୍କ କନ୍ୟାଙ୍କ ସହ विवाह କରିବାର इच्छा प्रकाश कले। सेतेबेले महर्षि वैद्यायन कहिले, पुत्र मु निश्चित भाବରେ तुमर इच्छा पूरण करिबी एवं मु मो कन्यार विवाह तुम सहित ही कराइबी, किंतु एथिपाई तुमको मोर गोटे आदेश पालन करबाकू पड़िबो। एहा सुनी अष्टावक्र नम्र भावरे पचारिले, ताहा कोन महर्षि? महर्षि वैद्यायन कहिले, तुमको उत्तर दिगकू जिबाकू पड़िबो। सेठी अलकापुरी एवं हिमालय पर्वत अतिक्रम करिबा परे तुमे कैलाश पर्वत पाइबो। सेठारे भगवान शिव निजर सिद्धचारी भूतप्रेत एवं शिवगणଙ୍କ सहित विचरण करुथिबे। सेही स्थानर पूर्व और उत्तर पार्श्वकू 6 ऋतु, देवता, काल, रात्रि एवं मनुष्य माने भगवान महादेव को पूजा करुथिबे। सेही स्थान अतिक्रम करिबा परे तुमे मेघ परी एक नील जंगल पाइबो। सेही स्थान रे जणे वृद्धा तपस्विनी रहउछंदी। तुमे तांकू देखा करी फेरी आसीबो। तुमे फेरी आसीबा परे मु सेही मुहूर्त रे मु मो झियो को तुम सहित विवाह कराइबी। अष्टावक्र महर्षि वैद्यायनଙ୍କ प्रस्ताव को ग्रहण करी यात्रा आरंभ कले। सर्वप्रथम से हिमालय पर्वत रे पहुंची बाहुदा नदीर पवित्र जल रे स्नान करिबा परे देवता मानकर तर्पण कले और से स्थान रे गोटी आसन बिछाई राति सारा विश्राम कले। सकाळु उठी अग्नि प्रज्वलित करी यज्ञ करिले। निकटरे एक पोखरी थिला, जेउठारे शिव और पार्वती मूर्ति थिला। से शिव पार्वती दर्शन करी यात्रा आरंभ करथिले। बाटरे से कुबेर नगर रे पहुंचीथिले। सेही समय रे मणिभद्रଙ୍କ पुत्र रक्षक राक्षसगणଙ୍କ सह सेठाकू आसिले। अष्टावक्र सेमानंकु देखि कहिले, भद्रा तुमे जाई कुबेरंकु मोर आगमन विषय रे जणाई दियो। मणिभद्र कहिले जे, महर्षि प्रभु कुबेर आपणकर आगमन खबर पाई सारिछंती। से निजे आपणक स्वागत पाई आसुछंती। किछि समय रे कुबेर आसी महर्षि अष्टावक्रंकु स्वागत करी तांको प्रासाद को नेई गले। महर्षिଙ୍କ मन को खुशी करिबा पई अनेक मनोरंजन माध्यम जोगाड़ कले। गंधर्व और अप्सरा माने मधुर स्वर रे गीत गाउथिले एवं नाचुथिले। चारिआडे विभिन्न प्रकार वाद्ययंत्र शब्द सहित समग्र राजप्रसाद आनंद रे परिपूर्ण हैला। आमोद प्रमोद मध्यरे अष्टावक्र कुबेरଙ୍କ नगर रे किछि दिन रहिले। तापरे तांकु महर्षि वैद्यायनଙ୍କ आदेश मने पड़ीगला एवं जीवा पई कुबेरंकु अनुमति मागिले। कुबेर निज नगर रे आउ अधिक समय रहिबाकू महर्षि को अनुरोध करथिले, किंतु अष्टावक्र मानि नथिले एवं निज रास्ता रे बाहरी गले। से कैलाश, मंदराचल एवं सुमेरु परी अनेक पर्वत अतिक्रम करी किराटेश्वर महादेवଙ୍କ परिक्रमा करिबा परे से उत्तर दिगकू यात्रा आरंभ करथिले। किछि दूर आगकू जिबा परे तांकू एक सुंदर वन देखागला। सेई वन रे एक दिव्य आश्रम थिला। आश्रम निकट रे अनेक रत्न खंजित पर्वतमाला, सुंदर पोखरी एवं अनेक दिव्य सुंदर सुंदर वस्तु देखिबाकू लागिले। एहा कुबेरଙ୍କ नगर अपेक्षा अधिक सुंदर देखा जाउथिला। सेठारे अनेक प्रकारर रत्न खंजित पर्वत गुड़िक उपरे सुवर्णर विमान रखा जाइथिला। मंदार फूल रे सजा जाइथिबा मंदाकिनी कळकळ नादरे प्रवाहित हेउथिला। चारिआडे मणिरे चमकुथुबा एही बनर शोभा श्रीଙ୍କ ठारू भी उपरकू उठी जाइथिला, किंतु कल्पनारे एहार समानता केउठारे मिलिला नाही। अष्टावक्र एहा देखि आश्चर्य हेगले। से भाबिले जे एठारे रही खुशी रे जीवन यापन करिबा उचित। एहाठारू अधिक सुख एवं ऐश्वर्य अन्य केउठारे मिलिबो। वर्तमान से निज पई एक उपयुक्त स्थान खोजिबाकू लागिले। से टिके आगकू जाई देखिले जे एहा एक पूरा नगर अटे। से एही नगरर फाटक पाखकू जाई कहिले, हे नगरवासी माने, मु जणे अतिथि, मोर सठिक भाबरे स्वागत कर। एही समय रे अतिथि को स्वागत करिबा पई अति सुंदर सुंदर 7टी कन्या फाटकरू बाहरी आसिले। से माने एते सुंदर थिले जे तांकू देखिबा परे अष्टावक्र चकित होई ठिया होई रहि जाइथिले। सेमानंक आडकू से आचंबित होई अनाई रहि गले। एही समय रे कामदेव किछि समय पई ऋषिଙ୍କ मन भितरे उत्तेजना सृष्टि कले एवं से कामतुर होई सेमानंक आडकू चाहिले, किंतु तापरे से निजर तप बल रे निज मन को नियंत्रण करिनेले। सेही सुंदरी माने कहिले, आसंतु प्रभु, आमे आपणक स्वागत करूछु। महर्षि सेमानंक सह एक भव्य महल भितर को गले एवं सेठारे से एक वृद्धा को बसिथिबार देखिले। सेही वृद्धा जनक सफा पोशाक पिंधिथिले
ଏବଂ ତାଙ୍କ ଶରୀରରେ ଅନେକ ପ୍ରକାରର ରତ୍ନ ଗହଣା ଥିଲା। ଅଷ୍ଟାବକ୍ରଙ୍କୁ ଦେଖିବା ମାତ୍ରେ ବୃଦ୍ଧା ଜଣକ ଠିଆ ହୋଇ ତାଙ୍କର ସମୁଚିତ ସ୍ୱାଗତ କରି ବସିଗଲେ ଏବଂ ଅଷ୍ଟାବକ୍ର ମଧ୍ୟ ସେହି ପାଖରେ ବସିଗଲେ। ସେ ସେହି ସୁନ୍ଦରୀ କନ୍ୟାଙ୍କୁ ଦେଖି କହିଲେ, ହେ କନ୍ୟାଗଣ, ତୁମମାନଙ୍କ ଭିତରେ ଯିଏ ବୁଦ୍ଧିମାନ ଏବଂ ଧୈର୍ଯ୍ୟବାନ ସେ ଏଠାରେ ରୁହ ଏବଂ ଅନ୍ୟ ସମସ୍ତେ ଏଠାରୁ ଚାଲିଯାଅ। ଜଣେ କନ୍ୟା ବ୍ୟତୀତ ସମସ୍ତେ ସେଠାରୁ ଚାଲିଗଲେ। ରାତି ହୋଇଯିବା ପରେ ଅଷ୍ଟାବକ୍ରଙ୍କ ପାଇଁ ଏକ ପରିଷ୍କାର ଶଯ୍ୟାର ବ୍ୟବସ୍ଥା କରାଗଲା। ଯେତେବେଳେ ସେ ଶୋଇବା ପାଇଁ ଗଲେ ସେତେବେଳେ ସେ ବୃଦ୍ଧାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ଶୋଇବା କକ୍ଷରେ ଶୋଇବା ପାଇଁ କହିଲେ। ତାଙ୍କ ଅନୁରୋଧ କ୍ରମେ ବୃଦ୍ଧା ଜଣକ ସେଠାରେ ଶୋଇଥିଲେ। ରାତ୍ରିର ଗୋଟିଏ ପ୍ରହର ମାତ୍ର ବିତିଥିଲା। ସେହି ସମୟରେ ଏହି ବୃଦ୍ଧା ଜଣକ ଶୀତର ବାହାନାରେ ଯାଇ ଅଷ୍ଟାବକ୍ରଙ୍କ ବିଛଣାରେ ଶୋଇଥିଲେ। ଅଷ୍ଟାବକ୍ର ସମ୍ମାନର ଏବଂ ଆଦର ସହ ତାଙ୍କୁ ଶୋଇବାକୁ ଅନୁମତି ଦେଇଥିଲେ। କିଛି ସମୟ ପରେ ବୃଦ୍ଧା ଜଣକ କାମାତୁର ହୋଇ ଅଷ୍ଟାବକ୍ରଙ୍କୁ ଆଲିଙ୍ଗନ କରି ଧରିଲେ। ଅଷ୍ଟାବକ୍ର ସେଠାରେ କାଷ୍ଠ ଭଳି କଠିନ ଏବଂ ବିଚଳିତ ହୋଇପଡ଼ିଲେ। ତାଙ୍କୁ ଦେଖି ବୃଦ୍ଧା ଜଣକ କହିଲେ, ହେ ଭଗବାନ, କେବଳ ଜଣେ ପୁରୁଷଙ୍କ ଶରୀରକୁ ସ୍ପର୍ଶ କରି ମହିଳାଙ୍କ ଶରୀରର ପ୍ରତ୍ୟେକ ଅଙ୍ଗରେ କାମ ଭାବନା ସୃଷ୍ଟି ହୁଏ। ସେ ତାର ମନକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିପାରିବ ନାହିଁ। ଏହା ହେଉଛି ସ୍ତ୍ରୀର ପ୍ରକୃତି। ତେଣୁ ଆପଣଙ୍କର ଶରୀରର ସ୍ପର୍ଶରେ ମୁଁ କାମ ବାସନା ଯନ୍ତ୍ରଣା ଭୋଗୁଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣ ମୋର ଇଚ୍ଛା ପୂରଣ କରନ୍ତୁ। ଏଥିରେ ମୁଁ ଜୀବନ ସାରା ଆପଣଙ୍କଠାରେ କୃତଜ୍ଞ ରହିବି। ଏହା ହେଉଛି ଆପଣଙ୍କର ତପସ୍ୟାର ଉଦ୍ଦିଷ୍ଟ ଫଳ। ମୋର ଏହି ସମସ୍ତ ସମ୍ପତ୍ତି ଆପଣଙ୍କର। ଆପଣ ମୋ ସହିତ ଏଠାରେ ରୁହନ୍ତୁ। ଏଠାରେ ଆମେ ଲୌକିକ ଏବଂ ଅଲୌକିକ ଅନେକ ପ୍ରକାରର ସୁଖ ଭୋଗ କରି ବାସ କରିବା। କିନ୍ତୁ ଅଷ୍ଟାବକ୍ର ଏହି ପ୍ରକାର କଥାକୁ ଗ୍ରହଣ କରିନଥିଲେ। ସେହି ବୃଦ୍ଧା ଜଣ କହିଲେ, ହେ ପ୍ରଭୁ, ଏହି ପ୍ରକାରରେ ମୋର ତିରସ୍କାର କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହା ମୋର ଆତ୍ମାକୁ ବହୁତ ଯନ୍ତ୍ରଣା ଦେବ। ବୃଦ୍ଧାଙ୍କ ପ୍ରାର୍ଥନା ଶୁଣି ଅଷ୍ଟାବକ୍ର କହିଲେ, ହେ ଦେବୀ, ମୁଁ ଜଣେ ତପସ୍ୱୀ ଏବଂ ମୁଁ ବାଲ୍ୟକାଳରୁ ବର୍ତ୍ତମାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବ୍ରହ୍ମଚାରୀ ହୋଇଅଛି। ମୁଁ କୌଣସି ସ୍ତ୍ରୀର ଶରୀରକୁ ସ୍ପର୍ଶ କରିନାହିଁ। ଧର୍ମଶାସ୍ତ୍ରରେ ବ୍ୟଭିଚାରର ଅତ୍ୟଧିକ ନିନ୍ଦା କରାଯାଇଛି। ତେଣୁ ମୁଁ କୌଣସି ପ୍ରକାରର ପାପ କରିବାକୁ ଭୟ କରୁଛି। ମୋର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଉଛି ବିଧିଗତ ଭାବରେ ବିବାହ କରିବା। ଏହା ବ୍ୟତୀତ ଅନ୍ୟ କୌଣସି ସ୍ତ୍ରୀଙ୍କ ସହ ସମ୍ପର୍କ ରଖିବା ପାପ ଅଟେ। କିନ୍ତୁ ସେହି ବୃଦ୍ଧା ଜଣକ ଜିଦ୍ଦି କରିବାକୁ ଲାଗିଲେ। ଅଷ୍ଟାବକ୍ର ଏହି କଥା ଶୁଣିବା ପରେ ତାଙ୍କ ମନରେ ଭୟ ଅନୁଭବ କରିଲେ। ତଥାପି ସେ ନିଜର ସଂଯମତା ରକ୍ଷା କରି ଶାନ୍ତ ମନରେ ଉତ୍ତର ଦେଲେ, ଦେବୀ, ମଣିଷ ଯେଉଁ ବିଷୟରେ ସ୍ୱାଦ ଜାଣେ ସେହି ବିଷୟ ପ୍ରତି ତାର ପ୍ରବଳ ଇଚ୍ଛା ହୁଏ। ମୁଁ ତ କୌଣସି ପ୍ରକାରର ବିଷୟ ଭୋଗ ଜାଣେ ନାହିଁ। ତେଣୁ ମୁଁ କୌଣସି ପରିସ୍ଥିତିରେ ତୁମର ଇଚ୍ଛା ପୂରଣ କରିପାରିବି ନାହିଁ। ଏହା ବ୍ୟତୀତ ତୁମେ ଯାହା ଆଦେଶ କରିବ ମୁଁ କରିବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ। ବୃଦ୍ଧା କହିଲେ, ନାଥ, ଆପଣ ଏଠାରେ କିଛି ଦିନ ରୁହନ୍ତୁ। ତାପରେ ଆପଣ ସବୁ ନିଜେ ବୁଝିଯିବେ। ସେତେବେଳେ ମୁଁ ଏବଂ ଆପଣ ମିଶି ସବୁ ସୁଖ ପାଇବା ଓ ସୁଖର ସହିତ ବଞ୍ଚିବା। ଅଷ୍ଟାବକ୍ର କହିଲେ, ଦେବୀ, ଆପଣ ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କହିବେ ମୁଁ ଏଠାରେ ରହିବି, କିନ୍ତୁ ଜାଣିନି କିପରି ଆପଣଙ୍କର କାମରେ ଆସିବି। ତାପରେ ଅଷ୍ଟାବକ୍ର ଭାବିବାକୁ ଲାଗିଲେ ଯେ ଏହି ବୃଦ୍ଧାଙ୍କ ମନରେ ଏତେ କାମ ବାସନା କେମିତି ଅଛି। ତାଙ୍କ ମନରେ ସନ୍ଦେହ ଉପୁଜିଲା। ବୋଧେ କିଛି ସମୟ ପୂର୍ବରୁ ରାଜପ୍ରସାଦର ଅଧିକାରୀ ଜଣେ ଯୁବତୀ ଥିଲେ ଏବଂ କୌଣସି ଅଶୁଭ ଶକ୍ତି ବା ସାପ ଯୋଗୁଁ ସେ ଏପରି ବୃଦ୍ଧା ସ୍ତ୍ରୀ ହୋଇଗଲେ। ସେ ସେହି ଅଶୁଭତା ବା ସାପ ବୃଦ୍ଧାବସ୍ଥାର କାରଣ ଖୋଜିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ, କିନ୍ତୁ ସେ ସିଧାସଳଖ ପଚାରିବାକୁ ସାହସ କଲେ ନାହିଁ। ଗୋଟାଏ ଦିନ ବିତିଗଲା ଏବଂ ସନ୍ଧ୍ୟାରେ ବୃଦ୍ଧା ଆସି କହିଲେ, ମହର୍ଷି, ସୂର୍ଯ୍ୟାସ୍ତ ହୋଇଗଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣଙ୍କର ଆଦେଶ କ'ଣ? ଅଷ୍ଟାବକ୍ର କହିଲେ, ଶୀଘ୍ର ଯାଇ ସ୍ନାନ ପାଇଁ ପାଣି ନେଇ ଆସ। ସ୍ନାନ ପରେ ମୁଁ ସନ୍ଧ୍ୟା ପ୍ରାର୍ଥନା କରିବି। ବୃଦ୍ଧା ଯାଇ ଜଳ ନେଇ ଆସିଲେ। ସେ ତାହା ସହିତ ସୁଗନ୍ଧିତ ତୈଳ ଏବଂ ପୋଷାକ ମଧ୍ୟ ଆଣିଥିଲେ। ମହର୍ଷିଙ୍କ ଅନୁମତି ନେବା ପରେ ସେ ତାଙ୍କ ଦେହରେ ନିଜେ ତୈଳ ମର୍ଦ୍ଦନ କରିବା ଆରମ୍ଭ କଲା। ତାପରେ ସେ ନିଜେ ମହର୍ଷିଙ୍କ ଶରୀରକୁ ଘଷି ତାଙ୍କୁ ସ୍ନାନ କରାଇବାକୁ ଲାଗିଲା। ମହର୍ଷି ବହୁତ ଖୁସିରେ ସ୍ନାନ କରୁଥିଲେ। ସ୍ନାନ କରୁ କରୁ ରାତି ଅତିବାହିତ ହୋଇଗଲା ଏବଂ ସକାଳେ ଯେତେବେଳେ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ କିରଣ ସ୍ନାନାଗାର ଭିତରକୁ ଆସିବାକୁ ଲାଗିଲା, ମହର୍ଷି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଗଲେ ଏବଂ ଏହା କୌଣସି ମାୟା ହୋଇଥିବ ଭାବି ବୃଦ୍ଧାକୁ ପଚାରିଲେ, ଦେବୀ, ଏହା ବାସ୍ତବରେ ସକାଳ ହୋଇଯାଇଛି ନା କିଛି ମାୟାଜାଲ? ବୃଦ୍ଧା କହିଲା, ପ୍ରଭୁ, ବାସ୍ତବରେ ସକାଳ ହୋଇସାରିଛି। ଦେଖନ୍ତୁ, ସୂର୍ଯ୍ୟ ଭଗବାନ ବାହାରି ଆସିଛନ୍ତି। ମହର୍ଷିଙ୍କର ସ୍ନାନ ସରିଯାଇଥିଲା। ଏହାପରେ ବୃଦ୍ଧା ପଚାରିଲେ, ହେ ପ୍ରଭୁ, ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ଆଉ କ'ଣ ସେବା କରିପାରିବି? ଅଷ୍ଟାବକ୍ର କିଛି ଉତ୍ତର ଦେଇପାରିଲେ ନାହିଁ ଏବଂ ଭାବିବାକୁ ଲାଗିଲେ। ବିନା ଆଦେଶରେ ବୃଦ୍ଧା ଭିତରକୁ ଯାଇ ଏକ ଥାଳିରେ ସୁସ୍ୱାଦୁ ଖାଦ୍ୟ ଆଣି ପରସିଦେଲା। ଅଷ୍ଟାବକ୍ର ଭୋଜନ ଆରମ୍ଭ କଲେ ଏବଂ ଭୋଜନ କରୁ କରୁ ପୁରା ଦିନ ବିତିଗଲା। ରାତିରେ ପୁଣି ବୃଦ୍ଧା
अलगा अलगा शଯ୍या प्रस्तुत करिला। अष्टावक्र जाई निज शଯ୍यारे शोइले एवं वृद्धा मध्य निज शଯ୍यारे शोइला। किछि समय परे रातिरे वृद्धा पुनर्बार तांग शଯ୍याकु आसी प्रेम निवेदन करबाकू लागिला। महर्षि कहिले, हे देवी, व्यर्थ उद्यम कर नाही। मोर हृदय परस्त्रीଙ୍କ सह संपर्क पई प्रस्तुत नाही। एही कार्य मते धर्म विरुद्ध भଳି लागुची। सेथिपई एहाकु मु वर्जित भाबरे विवेचना करूची। एथिरे कौनसी परिवर्तन हेबो नाही। एहा उपरे वृद्धा कहिला, हे भगवान, आपणकर आशंका भित्तिहीन। मु जणे स्वाधीन स्त्री। मोर पितामाता किंबा मो स्वामी केही नाहांती। मो उपरे काहार कौनसी अधिकार नाही। मो सहित संपर्क रखिबा द्वारा आपण धर्मभ्रष्ट काहेकि हेबे? एहा सुनी अष्टावक्र संपूर्ण निष्ठा और दृढ़र सहित कहिले, हे देवी, तुमे स्वाधीन बोली तुमर जुक्ति भित्तिहीन। प्रजापति कहिसंती जे स्त्री किंबा पुरुष जाति केबे भी स्वाधीन नुहे। जणे स्त्री बाल्यकाल पिता, यौवन स्वामी एवं वृद्धावस्था पुत्रर सुरक्षार रहंती, ताहेले तुमे किपरि स्वाधीन? एबे वृद्धा हारी जाई अति चतुरतार सह कथार मोड़ बदलाई कहिला, आपण जणे पुरुष और जणे स्त्रीर इच्छा जदि पूर्ण करिवे नाही ताहेले आपणको पाप लागिबो। वृद्धार कथा सुनी अष्टावक्र दृढ़तार सहित कहिथिले, हे देवी, साधारण मनीष लोभ, क्रोध, काम इत्यादि प्रभाव रे आसी दुष्कर्म करि बसंती। सेमाने घृण्य पाप करंती, किंतु मु कठोर साधना करी मो मन को नियंत्रण करि नेछि। तुमे मते कौनसी प्रकार रे विभ्रांत करिबारे समर्थ हेबो नाही। तेणु तुमर एहिपरि जिद धरिबा बेकार। तुमे तुमर शଯ୍या को जाओ। वर्तमान से वृद्धा को गभीर आघात लागिला, किंतु से विश्वास हराइला नाही एवं आशारे कहिला, हे महर्षि, जदि आपण मते जणे पर स्त्री बोली भाबुछंती तेबे मते आपण पत्नी भाबरे ग्रहण करंतु। मु खुशी रे आपणकर पत्नी हेबा पई प्रस्तुत। मो ऊपर विश्वास करंतु। मु संपूर्ण कुमारी। एहा द्वारा आपणको कौनसी प्रकारर पाप लागिब नाही। वर्तमान अष्टावक्र एक अजब द्वंद्वरे पड़गले। से कौनसी उत्तर विषय चिंता करि पारले नाही एवं निज मुंड नुआइले। किछि क्षण पर जेतेबेले से किछि भाबी कहिबाकू मुंड उठाइले एवं तांको आखि जा ऊपर पड़िला, सेतेबेले से बहुत आश्चर्य होइगले। सेही वृद्धा वर्तमान 16 वर्षर अति सुंदर झियो रूपरे तांको सामनारे बसी हसुथला। अष्टावक्र धैर्यर सहित पचारिले, हे देवी, एहा तुमर केउ रूप? तुमे किए ताहा मु बुझी पारु नाही। तुमर एही रूप देखि मु संपूर्ण आश्चर्य होई जाइछि। किंतु महर्षि वैद्यान्यंकर कन्यार ध्यान मध्य अछि, जहाँ पई से एही कठिन परीक्षा पई आसिछंती। तेणु अष्टावक्र कहिले, मु तुम सहित कौनसी प्रकारर संपर्क रखि पारिबि नाही, किंतु मु तुमर परिचय पई आग्रही अटे। हे कल्याणी कुह, तुमे किए? झियोटी हसी हसी कहिला, अष्टावक्र, स्वर्ग, मर्त्य, संसारर सबु पुरुष एवं स्त्री मानक मध्यरे कामवासना काहेकि देखा जाए? पर स्त्री गमन पई आपणक मन को विभ्रांत करिबा पई प्रोत्साहित करी मु आपणक परीक्षा करुथिली, किंतु आपणकर कठोर मनोभाव हेतु आपण धर्म और मर्यादार उल्लंघन करि नाहांती। तेणु मु विश्वास करे जे आपणकर जीवन रे कौनसी प्रकार असुविधा हेबो नाही। मु हेउची उत्तर दिग। केवल स्त्रीक चपलता प्रकृति देखाइबा पई एही वृद्धांक वेश धारण करथिली। मु खुशी जे आपण जणे स्त्रीक मध्यरे जेते चतुरता देखंतु ना काहेकि आपण निजर धर्म छाड़ी नाहांती। तेणु ब्रह्मा एवं इंद्रंक परि देवता माने आपणक उपरे बहुत खुशी अछंती। महर्षि वैद्यान्य आपणको एठाकू पठाइथिबा कार्य आपण निश्चित भावरे सफल हेबे। परिशेष आपण मध्य निश्चित भावरे सेही कन्या सहित विवाह करिवे। आपणकर एक गुणवान संतान मध्य हेबो। एहा सुनिबा परे अष्टावक्र महर्षि वैद्यान्यଙ୍କ पाखକୁ फेरी आसिथिले। से तांकु तांको यात्रार संपूर्ण कहानी कहिथिले। महर्षि वैद्यान्य निज मनरे संपूर्ण संतुष्ट अनुभव करि सारिबा परे निज झियर विवाह अष्टावक्रଙ୍କ सह करिथिले। आजिर कहानी को मु एही ठारे शेष करूछि। भिडियोटी भलो लागिथिले भिडियो को लाइक करंतु, शेयर करंतु। चैनल रे नुआ होइथिले आपणकर चैनल कहानी कादम्बिनी को निश्चय सब्सक्राइब करंतु। कमेंट बॉक्स रे जय श्री जगन्नाथ निश्चय लिखंतु। पुणी थरे आसीबी आ एक सुंदर कहानी नै। जय श्री जगन्नाथ।